झन बेटा जात मन खा खा के थूके हो कथों, ये हा डहन तो घलो राज्य हे। अई काला बताबे, आजकल गुटखा पउछा माई लोगन लागे, न बेटा जात लागे वो। एकर ले तो एक पड़ोसी घर कुकरी पोसे वो, हमरे घर ला आके कोरथे दीदी, अपन घर ला नी कोरतिस, पोसे तिकर घर ला। ता वो बिहने ढीले रहिथे, हमर बकरी आय कोरत रहिथे। अउ कुकरी अउ जल कुकरी कथे सियान मन त अइसनेच ला कहत होही वो, अइसनेच ला कहत होही। ऐ जिकर घर कचरा नहीं, ते कुकरी पोसे कथे। अउ जिकर घर झगरा नहीं करते, उहाँ डौकी पोसे कथे, अइसनेच ला कहत होही। हलाकान दई, अपन मन पोसे हव। ए दे, महोत्सव होथे कहिके, घर रपट निकले बहिनी, ए दे का चौक में आय रहे। वाह, एक झन टूरा ला मार भदौवा पर ही मारत हे टूरी मन। 10-12 झन टूरी मन मारत हे नंगा सैंडल में वो। मैं कथों, ए लइका ल मार डारही दई टूरी मन हा। मया के मारे गेंव। ए दे, अइसने बेहड़वा लइका मन ताय। आई, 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 आई। का होगे या? कोन हा कोन ला मारत रहिस हे? आई? का होगे दीदी? एक झन टूरा ल वो। आई? मया के मारे गेंव। धुर्रा माटी हो गे हे, तेला पोछे लुगरा म, तोला काबर मारत रे बेटा? टूरी मन ह रे की। आई? त का कहे वो हा? आई। चावल में शक्कर डालने से खीर बनती है का? टूरा हा का? टूरा हा कहे। अउ टूरी मन के सैंडल में मार खाने से तकदीर बनती है का? जा रे भड़वा, तोर मया के मारे अथों तो ते आय बाय गोठियाथस, तो पीछू पीछू लुटुर लुटुर गिस। आई, ओ चप्पले मारे वाले बाई मिलतिस या। भई गे बहिनी, काला बताबे हलाकान। आई, दीदी, तुंहर घर में अब्बड़ दिन में आ हों, तुंहर घर ला भुला गए हों। यहाँ ते बने बने बनात रहे हो या आगू ले वहाँ छत ढाल डरे हो, तइसे लागथे। आई? आई? तो कइसे रात दिन अथस ते हमर घर ला भुलाथस रे? त नाम ला नी पूछ लेते या तो भांटो क्या? आई? राजेश्वर गंजीर घर के निकते। अरे, कहाँ जोगही हे वो? आई, सुनथो दीदी हो, आई? आई? अपन के घर वाले के नाम लेथे, कहाँ जोगही वो, कहाँ जोगही हे? आई? का जोगाबो रे? आई? का जोगाबो? आई, ते नरक में जाबे वो। हम नी जान नरक में, नी जान, नी जान। आई? ते नरक में जाबे, नरक में जाबे वो। अरे कोई आदमी के नाम ले देबो त नरक में जाबो या? हम नी जान, नी जान। ते? त का में जाबे? हम तो नरक में जाबो। नरक में जही कहा। आई लेगही तोला इहाँ ट्रक वाले मन ह, तइसे लागथे मोला तो। लेगही त। आई, कस या दीदी, अतक देर होगे, मैं आ हों, आई, गोठियात हों, बतरात हों, देखथो दीदी हो, आई, न चाय बर पूछे हे, न पानी बर पूछे हे वो, आई, राहत वो अब्बड़ दिन में छोटे बहिनी ह बइठे राहे, अइसे कहिके, कम से कम चाय पानी ल त पूछ लेतिस या, आई, बइठारिस नहीं हे त मत बइठारतिस दई। मैं ह बूता काम में भुला रहेंव। बूता ल कमाए रहिबे, चितरी म भांजी होथे त मोर मुंह बाजत हे, तइसने म आ गेस या। अब कइसे करबे बहिनी? अइसने आए कर, एके गांव ल आए गे हन या, ओ पारा म ते आहस, ए पारा म मैं आहों। त ते ह त एको दिन बइठे ल नी आस दीदी, ऐ? रहा तो छोटे बहिनी ओ पारा म आहे, त चल एक आध कन बइठ लेथों, उठ लेथों, अइसे कहिके, ऐ? अउ मैं ह आहों, तहूं ल बइठारत हस ते ह। भई गे वो, काला बताबे बहिनी, मइके करिया कुकुर नोहर कथे। अउ ते त मनखे जात हस बहिनी, तोला देखेंव ततिक बेर मोला फुस फुस रोवासी असन लागत हे। अई, हाव दीदी, अब्बड़ दिन होगे या मुलाकात करे या, ऐ, एक आध कना ना, ए दे भेंट पलेगी हो लेतेन भई। ले ना भेंट पलेगी लाग लेन, तहन गोठियाबो बहिनी। कहे मोर ननपन के संगवारी बहिनी ओ, प्यार तुझे किया, दिल तुझे दिया, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जवानी की रेल कहीं छूट न जाए, जवानी की रेल कहीं छूट न जाए। तारियार करहत हूँ हवा रेलगाड़ी बरोबर नरियाथस दई। अई? वहाँ नरियाथस बहिनी, मैं झटक गे होते। अलकरहा भेंट पलेगी करइया अस तहूँ ह। ते कल तो आँखी डहन के आंसू बाद में आथे या नाके डहन के अगुवा आथे? भई गे दीदी, माई लोगन मन के नाक में बूत कथे या, अई? त सिरक देता हम साहब। त? अई, कसिया, अतक देर हो गे मोला आए, अई, न बहू ह दिखे, न बेटा मन दिखे, कहाँ गे हे? घर ह सुन्ना सुन्ना लागथे, अई। अई, ते बहू के नाम मत ले वो। अई, अई, अई। अई, का हो गे? अई, बहू के नाम ला ले हों, जी सार हो गे तइसे लागथे दीदी हो, अई, का हो गे ते मिया बहू ह? जानत हस, सुनत हस, तिहाँ पूछत हस। अई, त बताबे तेल जानहूँ दई, अई। ते बहू के नाम लेथस नहीं वो, एक तोला खून हो जाथे वो। अई, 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 का हो गे ते मिया? बहू, बहू लगा हस। अई, बने मार बेटी अउ महतारी कस बनत रहिस दीदी हो, अई, कोन जन कदे कले का हो गे, अई, त सास अउ बहू के नी जमत हे इकर मन के। जमे वो, पहिली पहिली आय त बने जमे। अई, त बने माँ कहे या हो तो तोला। काला बताहूँ वो बहिनी, मोर बहू के बात ला बताहूँ त जानबे, अपन घर खस्सी अउ फदित्ता ताय कथे काला गोठियाबे, ते बात परे म गोठियाए लागथे। पहिली पहिली आय रहे बहू ह, टूरा ह दाई कहे, वो मम्मी कहे, मोला लाज असन लागे यार। बने कहे दई, अई, आजकल के बेटी माई मन ह सबो झन वइसने कथे दई। माँ, तुलसी चौरा म दिया जलाए, नवा नवा आ रहा था, मुहाटी म दिया जलाए, अपन भीतरी खोली म दिया जलाए। अई? देवता कुरिया म दिया जलाए। त पुजेरिन होही त नहीं या? बड़ भक्ति ले मोर बहू कई बड़ सोहराव वो। अई? चार एक दिन जलइस रोगही ह। मार वह ओकर भपका के मारे हम दबका खान बहिनी काला बताबे। तेल के टीपा 15 दिन में उरक गे। अई, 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 अई। तय? बनेच पुजेरिन हे का या? अब बने आय बहुत धार्मिक हे दई। अइसे कही पत ल रखन 4 दिन बारिस, तहन कहाँ बारे हो? न पाँव के, न पलेगी के। पलेगी के। अई, बनेच बहू पाहस बहिनी, ते ह बनेच बहू पाहस या। अई, त कस या, अई, त बहू ला अउ टूरा ह नी संभालतिस या? अई, टूरा ह काला संभालही वो, टूरा ह? अई, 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 अई। का होगे ते मिया, का होगे? टूरा ह काला संभालही, वो टूरा अपन पागी ल नी संभाले, भोचकत होथे ते बहू ल संभालही वो। अलकरहा गोठियाथस। अलकरहा टूरा ए बहू ह या। मैं कोनो डहन मेला म रहि जाहूँ त मोर बहू सन नी जाहूँ, पड़ोसी घर बहू सन जाहूँ, मोर सरम लागथे ओकर सन जवई ह। अई त का होगे, त पहिनावा ओढ़ावत बने रथे दई तुम्हर घर बहू के हा। आजकल के बहू मन का का पहिनावा ल कबे, अई? आंग ला ढांकी त कपड़ा कबे, ये त सुंदर लगा के पहिनतिन ते हा। मारे हदिहल तोपे, मुड़ी कान ला। मुंह कान ला बांधे रथे तेला कथस या? अई? 2 साल ले पड़ोसिन मन नी जाने वो, थोथना ल बांधे हे, अउ मार मेला मड़ई म किंजरत हे, हाँ। अई? जेल तोपे के तेल नी तोपे, जेल नी तोपे के तोपे रथे। अई? तय? काला या? दुनिया ले बहू आ। अब ब्लाउज ला देखबे ते हटा कर पीछू डहन। दनाक ले कोई दे दी भीड़ भड़क चर्रा दी तेकर ले तो पहिने रथे। मोर सरम लागथे ओकर सन। अई, आजकल के फैशन हे बहिनी, ओला नी कहा या। अई? का फैशन हे वो? अउ कस या? का या? एसो तीजा गे रहे या? अई, तीजा के नाम मत ले दीदी, ते तीजा के नाम मत ले या। अई, ए साल बने सुर लगा के तीजा जाहूं अइसे केहे हों, पिछले साल कोरोना रिहिस त। अई? अई? त या, तोर दमांद ह जाहूं, 50% आरक्षण महूं ल हे, त महूं ह जाहूं ए साल अइसे कहिके ना, तोर दमांद ह ए साल तीजा चल दिस या। अई, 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 यह बेटा जात हे तीजा चल दिस या। त या, अउ बने करू भात के दिन, करू भात ल नी खातिस या, त कुकरी भात रंधवा रहय हमर कका मन घर। अई? त? अउ मनमाड़े मा लट-लट ले पिए रहय, उंकर घर कुकरी साग खाथे, उंकर घर कुकरी साग खाथे, हैं? अई? त आय बाय कहाय कथे? हाँ, पिए खाय रिहिस होही नंगत। अउ हमर घर ओ छोटे भाई मन ह, अउ भैया मन ह, मार कोठा म लेगिस हे, अउ दुहत्था लौड़ी म दंदोरे हे, वो मनमाड़े मार गोइहा कस फूले रिहिस बहिनी। त बने तीजा गे हे, बने फरहरी करिस हे। ओ बेखन ते देखतेस ना, त वह 15 दिन में वह मुंह ल देख ले दुकान करा। भाई, ओकर का तीजा जवई ते अलकरहा या। त? तभो ले गे होबे देखे सुने बर। अब बने हे दीदी, तुंहरे घर भांटो बने नी पिए या। भाई, काला नी पीही वो, काला नी पीही। पतरी ह गंगा जही त कुकुर ला कोन चाटही? अई, कइसे उल्टा उल्टा कथस का या? का उल्टा उल्टा कथों? काला नी पिए कथस? आजकल के लड़की खोजइया मन लड़की खोजे ले ही नहीं त बहू के मांगत ले लड़का नी पिए खाए, एकदम सादा हे कथे। अई, तब बने कथे नी पिए खाए कथे। बने कथे, नी पिए खाए बेटा मन हा तब कथे। अई, अउ हमर ददा ह सत कबीर वाला हे वो, लड़का सादा हे कहिके, अइसन लइका कहाँ मिलही? अइसे कहिके मोला हार दिस ओकर बा। अउ वो कहाँ सादा वो, रोज पी पी के आवत लट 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 जइसे मातत। अई? त उही बात ले एक दिन कहि डरेंव मौसी, तोर दमांद ला। ते तोला सादा हे कहि किहिस कथे, अउ ते लट लट ले रोज पी के आवत हस, हैं? अइसने बनथे, अइसे कहिके। त ओतको मोर बर कइसे गुर्राय वो मंदहा? मैं कहाँ लाल के पीथों रे? मैं तो पीथों सादा। या। ये लाल के कहाँ पीथों? उही सादा हे का? अई ओकर ह सादा हे, रोज पियत हे, अउ मोर ह लाल हो गे। अई, का हे या? मारपीट में गो, पीठ ह लाल हो गे। आवत हे पी के अउ राँय राँय ठोकत हे। जे दिन ले बहिनी वो पइसा ल डारे हे नी सरकार ह, ते दिन ले वो साँय साँय दौड़त ओकर गाड़ी भट्ठी। उहाँ ले पियत हे, आत हे, राँय राँय। अउ लोग लइका ल पीटत साँय साँय वो ह। 40,000 बोनस के ला का? त? 2 साल के लेके ठा दे दिस कही, 40,000 ला मनमाड़े उरकात हे। उरकावत हे। बनेच भांटो हे दाई। काला बताबे ओकर चाल ला। कस या, वो आज ले ड्राइवरी नी छोड़े हे? नी छोड़े वो। अई? काला ड्राइवरी छोड़ही वो। अकर हे यहाँ उमर में घलोक ड्राइवरी करथे दाई। अई? कई बेर ले बरज डरेंव बहिनी। बड़ दिन ले ते ड्राइवरी करे त करे, अब ते मत कर कहिके। अई? 15 दिन, महीना दिन में आथे, लाइन टरक ला चलाथे ते। अउ अई जही ते दुख सुख ला गोठियाबो कबो, झूठ हे बहिनी। अई? तो कतिक देर आथे या? वहाँ रात बिकाल के आथे ते? रात बिकाल के आथे। अई? वो सपना में घलो गाड़ी चलात हो, कई बार लात में मार देथे बहिनी। एक स्टेयरिंग ला धरे छोंकत हे, का कथे ते? वइसने होही दीदी, अई? स्टेयरिंग ला धरे छोंकात होही या तो लात में मार देथे या। भई गे बहिनी, एकदम सुलबैहा हो गे। काला बताबे, चारबज्जी टमाटर खटिया ल ते गाड़ी चालू करके भगा जा रथे। अई? तय? त कस या, अब भांटो सन बने बनथे नहीं। अई? कइसे अंधरिया काले गोठियाथस रे? भांटो सन नहीं बनही त मोर काकर सन बनही रे? ते अंधरिया काले गोठियात बेरा बइठे ला त सोच बे गोठिया रे। अई, ओला नहीं कहा दीदी, ओ बड़े टूरा ल या, वह मइके में हो हा, तेबे खन मार भरम भूत करे नहीं या भांटो हा, तेला कथों दाई। काला बताबे वो, बात ला बताबे त जानबे। बड़े टूरा ला भांटो घर होय, त तोर भांटो भरम भूत में मोर निकाल दे रही बहिनी, काला बताबे। अई? बड़ भर महा। अड़कर हे या भांटो हा? त बेटा जात मन कोई माई लोगन संग गोठियाही ना तो बने बात हे। अब बने हे का? अउ माई लोगन ह काकरो संग गोठियाही तो भरम भूत। भरम भूत करथे। काला बताबे, कई झन बहिनी माई के भरम भूत में घर बिगड़ गे बहिनी। सिरतोन हे दीदी। अइसन ताय तोर भांटो के चाल ह। तो ओ टूरा के वह मुंह फरियाही त जानिस का या? चिन्हिस बड़े बाढ़ी त। अई, वह बिक्कट उठक बैठक चलत रहे, उही बेखन तो तुंहर या। भई गे बहिनी, काला बताबे। तब बोल ते मइके गे चुरे होबे लुगरा उगरा लाए बर। अई, मोर मन ह नी माड़िस वो, अई, ए साल तीजा नी गे हों, अइसे कहिके, त दू एक दिन बर रहा तो कहिके मइके गेंव मैं ह। अई? अइसनो ह, कहीं कहा वो तोर दमांद ह, अइसे कहिके गे रहेंव मैं ह। हाँ, लुगरा के लालच में गे रहे होबे, जानत हों मैं तो ललचही नहीं तो। अई, लुगरा दिही कहिके नी जाय वो मइके, अई, घूमे फिरे ल देथे, अई, बेटी माई के ओतना ताय दाई मया ह। त नी लाहस लुगरा या? लुगरा ए साल नी लाहों दीदी। अई? ए साल ना, मैं हा हमर घर भैया ल कहि देंव, अई लुगरा पाटा मत दे भाई। हर एक साल तो तेहा लुगरा पाटा ल देत रथस। हाँ, हाँ। ए साल ना मच्छरदानी दे दे, अइसे केहेंव या। अई त मच्छरदानी कइसे करबे? अई, मच्छरदानी लाहों ए साल तो मैं ह या। त कइसे करबे ओले? अई, मनमाड़े मच्छर चाबथे ना, त सबो झन ओढ़ के बने सुत जथन उही ला। मच्छर घलो नइ चाबे। अई? त अउ कोनो जगह मछरी वछरी पकड़ना हे, नहर वहर चलत हे, उही लेके कंटे का दे दीदी। अई, अई, अई। त या दोनों बुता हो जथे बहिनी। बने चक्कल भिड़ा हस या। त? हमर भाई बड़ कंजूस बहिनी, काला बताबे। 3-4 साल में जथन। अई, बने करथस या, अई। पाँच छे बहिनी थोथन ते कतिक झन लेगही, एक झन भाई। त? का करबे ते, लाए रथन लुगरा तेल फोटो कॉपी कर करके पहिनत रथन हम तो। त कइसे करबो? नी लेगे त। देखथो दीदी हो, कदे कर गाता पार में वहाँ फोटो कॉपी होथे या लुगरा के। नी हो या, ये डका तो होथे या। ये डहा ले सल सल ले डारथे, ओ डहा भर भर ले निकालथे गो। बने हे दीदी। अब महूँ इहिचे आहूँ, तीजा वीजा नी जाऊँ। फोटो कॉपी करा करा के पहिनहूँ। त कइसे करबो ते? 3 साल, 4 साल में जथन बहिनी। अई, बने करथस या। अउ कइसे वो दिन तोला बलाए रहेंव, हमर घर सगा हे कि ते नी आएस या? अई, उहीच ला मैं सुरता करत रहेंव दीदी। अई, मैं हा वो दिन दीदी हा बलाए रहिस हे अउ नी गे हूँ अइसे कहिके, त कस या, बिक्कट अकन घलोक आए रहिस या सगा ह या, अई, काबर आए रहिस सगा ह? काला बताबे, आजकल के आदमी मन खर्चा ल अपने मन बढ़ाथे। सिरतोन हे या, अपनेच मन बढ़ाथे खर्चा ला, अपनेच मन बढ़ाथे, काला बताबे। अउ अतिक अतिक खर्चा हो गे, अइसे कहिके मनमाड़े मार कहत रथे चौक चौराहा मन में। बहू के सधौरी अमरई आ रहिस। सधौरी अमरई नी कहय, गोद भरई कथे आजकल। कइसे दीदी हो? त ये दे, गोद भरई कथे दाई। हमन सधौरी म रहल कहन, ओ आगी लगाओ, ओ गोद भरइया मन के। 20-25 झन आबो किस बहिनी, समधी ह फोन लगाए रिहिस। आ जाबो दू चार झन किस, एक दिन अउ फोन लगाए त 20-25 झन आबो किस। तै अब 20-25 झन के हिसाब से रंधा गढ़ना ल करे रहे हूँ या कोई रंधइया गढ़इया नी बलाए रहे हूँ। त अउ ओ मन ह एक बस आ रहे, 150 लोग लइका सुद्धा गोद भरई कथे। तै 150 या? 150 आदमी आ गे, देखो देखो हो गेन। त एक आध झन रांधे गढ़े ल नी बलातेस या? काला बलाबे, तोला बलाए हन, मुहूँ ल लुकाएस रे। अई त मोला बला हस अउ मैं नी आंव त नी आंव दई। ओ दे पारा म दसोदा दीदी ह रथे। अई उही ल बला लेते, सियनहिन आदमी एक कन देखत रबे, अइसे कही। काला बताबे वो, अपने खर्चा ल अपने हाथ में, तो भांटो भड़क गे, ते जानत होबे, अइसे कही के। किट, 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 किट करे का? किट, किट, वो करे। वो दांत ला पीसे, एती, एती तरर मरर रेंगे। हम एकदम तरर मरर हो गेन बहिनी। नहीं दीदी, सियानी करथे ते जानथे, हाँ? कोनो ह समधिन वमधिन ह कहत रहिस होही, "का साग रांधे, का साग रांधे?" नी कहत रहिस होही या? अरे गया समधिन के बहिनी मन का साग रांधे के घाड़ी जहन जाए को, कहीं कुछु रांधे होही कही के। मारुस का आय का? तय। ते काला बताबे, ओती का कम महफिल बर काला रांधन, काला रांधन होगे बहिनी। अई कइसे करे दीदी, कइसे करे हा? खान ते हमला खवासी नी आय। अई? पानी पियन ते पियासी नी आय। नी आय का? अई? देखो, हम कइसे करन होगे रहय। ते ये दे का कथे, सौघे बोकरा ल मंगाएन, काला पुरते, ओकर बर मटन ये। काकर घर ले मंगाए या? ये श्यामू यादव घर ले मंगाए ना, एक ठन बांचे रिहिस हे, ते लाग दिस हे। कस या, उंकर घर तो एको ठन नइ हे, तइसे लागथे अभी, मैं एको दिन देखों नहीं ओला चरावत। सब्बो ल बेंटे रहे वो, एक ठन बांचे रिहिस, तेला मोला दिस 25 किलो के ला। वो आखिरी वाले ला का? तय, तुरते लाएन डोकरा ल कहेन कोठा डहन ले गेल, काट ये म समधिन मन ला खवाबो के, तो कभू मारे नी रहे गो। डोकरा हा, तुंहर घर भांटो हा। तय, कोठा डहन लेगी, देख के काटबे, देख के काटबे, कि कहते छो। मुड़ी ल काटिस, ओकर जीव यहाँ पेट डहन आ गे। तय, बोकरा बिन मुड़ी के भगा गे। गन, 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 वहाँ बेलहारी बाट जहन चल दिस। आई। तय। अरे कर हब बोकरा पाए रहे, वो आखिरी रिहिस दीदी, तेकर सेती हरे। ओकर जीव ह पेट डहन आ गे गो, बिना मुड़ी के भगा गे। तय। कोनो छेक रे कहिके नी कथे वो। बड़ छेकल के हाँ, ये तो दुकान वाला दौड़े के बहुत दौड़िस। कहाँ पइस दई? हैं? अब अकलही, तब अकलही, त रांधबो कइसे देखन बहिनी, काला बताबे। काय करेस या, ते तो हाथ, हैं? लथपथ ले होगे रहे हो दीदी। तो भांटो मोबा किट, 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 वह दू हत्था ठेंगा मोला ठोक डरी। आई। का जीत रहूं, कहीं मैं वो रेलवे में जाके सुत मर जाहूं के हूं। उन तो गेबे करे, ट्रेन ह नी आइस। ट्रेन ह? तय। तोरे देखा ट्रेन ह नी आही वो, आई अलकरहा कथस ते काय करे, तेला त बता या। काला बताबे बहिनी, मरइया कतको ओधा कथे, ते आदमी अपने खर्चा ल अपने बढ़ाथे बहिनी। अउ मैं ह तो वो सगा मन के बिदा होइस नी, त 3 दिन में खाए या। आई, बने करे दीदी। कस या तुंहर घर बहू कहीं नांदिस या? आई, काला नांदही या, आई, काला नांदही। ओ दिन दीदी हो, मैं हा उही ल कहि परेंव मैं हा। आई, बड़की बहू ल या, आई, कोनो जगह जाते बेटी, बैद गुनिया कर जाते, डॉक्टर वाक्टर कर जाते, सो एक आध कन अइसे कहिके, तो बात ला वहाँ छोटे टूरा सुनत रहा। आई, आई, त बड़े बहू ल कहे त छोटे टूरा काबर वहाँ गुस्सा आया? किट, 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 किट करे गो अउ करहा। बिहाव नी होय ते टूरा हा। ते हा, रोजे रोज के भौजी ल ते कहत रथस मन माड़े, आई, लोगेच लइका के बारे में बोलत रथस कहिके। भाई? अउ करहा किट, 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 किट करे या। वो कुंवारा टूरा हे या? का? अउ दू एक चार दिन होइस दीदी, आई, बिहाव कर डरिस। दू झन लइका के महतारी ल वहाँ उठा के लान लिस। त ते काबर बड़े बहू रोज झगड़ा करते रे, हैं? ये तो बड़े बहू झगड़ा करे तहन मोरो बाई यही तो मोरो बाई के कोई लोग लइका देरी कहते या झगड़ा करही के वो दू लइका वाली ले आनी गो भाई, बनत करी। भाई के दीदी वइसने छरे आओ हा। अरे हाँ? फोकट में बहू पा डरे, फोकट में नाती पा डरे। ले देखथो वो, देखथो आई। महूं कहत हंव दीदी बने कही कही के आय। हाँ तो बने त कही ते, फोकट में लइका खेला सकते हैं, फोकट में बहू पा डरे, बिना पैसा खर्चा करे। पर के नाती ल हम खेलाबो का? काय? आई? तोर बेटा लाहे त का तोर नाती होइस नी का? अब कइसे करबो दाई? नाती नी कबो त अउ का करबो? आई? हमर घर नान्हे टूरा बया हे, हर रुपया ल कुढ़ोत हन, 5 साल हो गे, लड़की नी मिलत हे। काला बताबे? आज ले नी मिलिस छोटे आज ले टूरा नी मिलिस वो। आई। लड़की खोजइया मन अंधियार खा गे, नींद पर गे ऊपर। तब जिहाँ जाबे तिहाँ लड़की मन कॉलेज करे हे कथे, एमए करे हे, ओमए करे हे कथे। अउ टूरा 12वीं पढ़े हे, का पढ़े टूरा कथे, तहीं म सीट ले कहि देथे, बइठे रथे ते मन। आई? कहाँ ले वो लड़की च मिलत हो? आई? जिहाँ जाबे तिहाँ नंगत पढ़े लिखे लड़की के एकड़ खेत हे कथे। अउ वो बहू को खोजइया मन ला पूछबे त तुम्हर बेटी खेत जाही नी कहे, त बेटी खेत नी जाए कथे। त बेटी खेत नी जाए त खेत ला काबर पूछथे? ताया? उहू मन ह, ते ये ले दे किया, एड़े का नवा गांव पारे हे। बहू, एसो। अई, त बने बनिस या? काला बने बनही वो? लड़की ल पाय रहेन, फलदान अउ सगाई ल का कथे के संग रखबो कहि दिन। हैं? महीना दिन निकिस न चार दिन निकिस बहिनी, ओ टुरा मोबाइल ला धरे गच्छी म चघे, दिन अउ रात गोठियाय ओ बहू सन। अलकरहा टुरा ए वहू ह, हैं? दिन अउ रात। न सगाई, न कहीं, न कुछू, हैं? त रात बिकाल के गोठियात रहतिस, अच्छा। 12 बजे रात ले गोठियाय बहिनी, खाय बर उतर रे कहन ते नी उतरे, हैं? टुरा आ जाय फेर का? अइसने गोठियात, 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 गोठियात बहू सन एक दिन ओ एहे ले आइस बने जमा के देवलाल दुकान ले। ओ टुरा ह। अई, इहाँ कदे दुकान ला देवलाल दुकान कथे या? अई त देवलाल दुकान ला नी जानस या? अब मैं जानो नहीं दीदी, काला कथे त या? ए रे, किराना दुकान में जाबे नहीं। हाँ। त का कथे, ते पैसा ल देबे तब वो थोड़े दी सामान ला। अउ वो सरकारी दुकान ह, पहिली पैसा ल देहूँ तब लाल। नहीं तो तीन लाख दे दिहू ह। सरकार के भट्ठी ल कथस का या? या, उही देवलाल दुकान हे। अई, बने दुकान हे दीदी, दीदी तुहार। अई? पहिली देबे तब लाल। बने हे। देवलाल हे। हाँ, तेकर सेती ताय रिश्ता टूट गे का? अउ वो देवलाल दुकान ले जमा का रहे नंगत, अउ वो बहू संग गोठियात रहे। ते वो टूरी का कहि दिस जाने, मैं तोर संग शादी नहीं करों कहि दिस। त पीथस खाथस कहिके। अई, कस या मोबाइल में बस्साइस होही दीदी, गोठियाइस होही त? कोन जनी या मोबाइल में बस्साइस का कहि तो जान डरी। अई। ते वहू ल 5 साल में पाय रहेन बहिनी, ते रिश्ता कैंसिल हो गया। वो टूरा ह दारू पी गोठियाइस तेकर सेती। भइगे दीदी, कुंवर बोरका हो जाही तइसे लागथे त या तुंहरो घर टूरा ह। भइगे वो जंजाल हे आजकल बहू खोजई ह। अई? कंडील चिमनी धर के भी खोजबे त नी मिले। सिरतोन में दीदी, तेकर ले बड़ वहाँ भक्ति भाव में जात रथस, सत्संग वत्संग सुने ल जात रथस, हैं? एक आध ठन सत्संग के बात ला सुना देते या, हैं? काला बताबे बहिनी, आज के युग ला देखबे त काले काल हे, हैं? अब हमन ह नारी मन समझबे नी करन, हैं? अपन पति मन ह तेल नी सुधार सकत हन, त कोटेला धर के गली गली रेंगबो, दूसर काला सुधारबो या? हैं? सिरतोने दीदी। त उही ल त कथों या, अपन सुधरी ते सब सुधरी से। हैं? ते का करबो कहत हस, मैं का करबो कहत हूँ। सही बात हे। हैं, सबो झन मिलके ओसने करबो तो ये दरुहा मन ह, हैं, कदे बहिनी में बेटी माई मन के घर उजरत हे भरम भूत में। हाँ यार। ये देखा। अरे देख या, यहू पी डरे हे तइसे लागथे दीदी। हाँ। ले बस, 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 ढील लगा रहन दे। महिला मन ल जागो कथे बहिनी, नारी शक्ति महान हे कथे, हैं? त ये तो नारीच मन हमन लुकाए रबो, त अइसने हमन मरद मन हमन मुंह पर काल निकलही। हाँ या, सही बात हे। अई, हमी मन नारी मन जागबो दीदी, अई, तब बने होही या। त उही बात ला तोल कथों बहिनी, अई, नारी नारी मत कहो, नारी नर के खान, नारी से नर होत हे ध्रुव प्रहलाद समान कथे बहिनी, हैं? आज चपरासी से लेकर कलेक्टर तक नारी मन पद में हावे। हाँ यार। अउ हमन दुख पात हन अइसने नर मन के सेती। हाँ दीदी। त उही बात ला तोल कथों बहिनी, ले सुन तोल सत्संग सुनात हूँ। ले सुना। मनखे जागिस, जागिस जमाना, जागिस रे सब नारी। मनखे जागिस, जागिस जमाना, जागिस हे सब नारी। धरम ध्वजा उठाए नारी, बन गे आज चिन्हारी। नारी जागे हे, रस्ता पागे हे। नारी जागे हे, रस्ता पागे हे। मनखे जागिस, जागिस जमाना, जागिस रे सब नारी। मनखे जागिस, जागिस जमाना, जागिस रे सब नारी। करम ध्वजा उठाए नारी, बन गे आज चिन्हारी। नारी जागे हे, रस्ता पागे हे। नारी जागे हे, रस्ता पागे हे। नारी जागे हे, रस्ता पागे हे। ले चल बहिनी, मोर संग चल सत्संग ले में। चल या दीदी, चल, चल।